जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं किरण वर्मा। प्राथमिक कृषि ऋण समिति आज ले देश भर म सार्वजनिक सेवा केंद्र ले दे जात सेवा प्रदान करही। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र के चौथा अउ आखिरी दिन आज विपक्ष डहार ले सरकार के खिलाफ पेश अविश्वास प्रस्ताव ऊपर सदन म चर्चा होवत हे। ए चर्चा म पक्ष विपक्ष के कतकोन सदस्य मन भाग लीन। प्रवर्तन निदेशालय, ईडी ह आज रायपुर, बिलासपुर अउ कोरबा म कारोबारी अउ अधिकारी मन के घर म छापामार कार्रवाई करिन। रायपुर म देवेंद्र नगर स्थित आईएएस अधिकारी रानू साहू, ओखर पति जेपी मौर्य के घर म ईडी के जांच अउ कार्रवाई चलत हे। उहें, कांग्रेस नेता रामगोपाल अग्रवाल के घर म घलो ईडी के टीम जांच पड़ताल करत हे। अब सोशल मीडिया म फेक न्यूज, हेट स्पीच अउ अफवाह फैलाए जाने वाला पोस्ट ऊपर पुलिस डहार ले कड़ा कार्रवाई करे जाही। काली ले राजधानी रायपुर म 3 दिन के आईएएस कॉन्क्लेव के आयोजन करे जाही। एमा प्रदेश भर के सब्बो आईएएस अधिकारी शामिल होही। कार्यक्रम के आखिरी दिन मुख्य अतिथि के रूप म मुख्यमंत्री भूपेश बघेल शामिल होही। जिला प्रशासन डहार ले प्रतियोगी परीक्षा के तैयारी करइया युवा मन के मार्गदर्शन बर आज राजधानी रायपुर स्थित पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म टॉपर्स टॉक के आयोजन करे गिस। दुर्ग संभाग के 15 पोस्ट ऑफिस म 23 जुलाई के आधार अपडेशन के काम करे जाही। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन 25 जुलाई के राज्य के जम्मो शासकीय विश्वविद्यालय अउ 26 जुलाई के राज्य के निजी विश्वविद्यालय मन के शैक्षणिक गतिविधि, अनुसंधान कार्य अउ दूसर काम के समीक्षा करही। बइठका म उच्च शिक्षा विभाग के वरिष्ठ अधिकारी, सब्बो शासकीय अउ निजी विश्वविद्यालय के कुलपति मौजूद रही। सुकमा जिला म आज तीन झिन माओवादी मन ह पुलिस के आगू आत्मसमर्पण करे हे। गरियाबंद जिला के गोबरा गांव म मलेरिया ले दू लइका मन के मौत होगे, उहें पांच झिन दूसर मनखे मन मलेरिया ले संक्रमित पाए गिन हे अउ प्रदेश के कई जिला मन म पाछू 2 दिन ले होए बारिश के सेती नदिया नाला उफान म हे। राजनांदगांव के आने-आने बैराज म सरलग बाढ़त जलस्तर ल देखत शिवनाथ नदी म पानी छोड़े जात हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार इहें सिरावत हे। जय जोहार।